उहो हमके छोड़ के चल गईनी जेकरा खातिर हम हद से गुजर गईनी कि उहो हमके छोड़ के चल गईनी जेकरा खातिर हम हद से गुजर गईनी। अरे आज बड़ा दिन बाद उनके फोनो आए तो ई जाने खातिर कि जिंदा बानी या मर गईनी। जब मन होला बतियावेले ना त फोनवो कइल छोड़ देवेले कि अरे जब मन होला बतियावेले ना त फोनवो कइल छोड़ देवेले। हमरे करेजा के गुस्सा हरदम नकिए पे रहेला, हमार समझ के अपने मैयो के मोबाइलवा तोड़ देवेले। आजकल की लड़की रंगा जब मन दिल बदर तारू रानी तनी दाम धइला हरे मछली का जैसे तड़प जवानी रहुआ से पिया हम सच कहतानी। छोड़िया वाला बिसका राजा छोड़िया दिल बदर तारू रानी तनी दाम धइला हम आपन परिचय बाद में दे, पहले इनकर परिचय जान ले। एगो उच्च परिवार के खानदानी या संस्कारिक लड़की हिया। अगर तोरा वैसने मेहरारू चाही तो जाके कहो अपना बाप से कौनो तो खोजे, भोग विलास भी करिए और धंधा भी। मुस्लिम सिख ईसाई सभी आपस में भाई भाई। हर जगह तीनों रंग आसमान में सब मिलकर जनगण मन गाओ इस तिरंगे के सम्मान में। सब मिलकर जनगण मन गाओ।